तो संभव नहीं था। प्रमोद प्रेमी सीखते बड़े, विशेष सीखते बड़े, कल्लू सीखते बड़े, सब जना सीखते बड़ो। समर सिंह हीरो हुए, झाट 5 लाख के औकात नहीं के 35 लाख से ऊपर कोनो सिनेमा के नाम जल अब वो टीवी पर रिमोट पर आ गए लोग हीरो करे के कह जाला जे हॉल तक जाला जेकरा खातिर 50 रुपए के टिकट कटा के 2.5 घंटा के लाइन लगे खड़ा हो गई। प्रणाम, नमस्कार, स्वागत बरुआ सबके हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। कहाँ बाबू अहंकार की करे लगे बाबू अहंकार, ये सब रुआ सबके मालूम बा। रुआ सब जनता भगवान स्वरूप बानी, रुआ सबके ये सब मालूम बा। और ये जौन वीडियो देखनी है तो रुआ देख के अंदाजा लग गई हुई कि केकरा पास बा अहंकार, रखले बा अहंकार आ के करता अहंकार वाला बात। खेसारी लाल भाई के कहा नाम बा कि समर सिंह जाट हुमन 5 लाख के औकात नहीं के, बहुत बड़का औकात वाला बनन। तो रुआ सब जानत नहीं, रुआ सब भगवान बनी और भगवान से कोनो भी बात ना छुपेला। ये सब रुआ सब जनता लोग के मालूम होके के चाहिए। जनता के ये सब चीज मालूम बा कि हाँ कि केकरा लगे का बा। तो समर सिंह के 5 लाख के औकात नहीं किया। कुछ दिन पहले जब समर सिंह के भाई के गाना जब बिकत रहे तो हमरा में तो भोजपुरी इंडस्ट्रीज में उतना पैसा में कोई के गाना ना बिकत रहे। एगो सिर्फ ऑडियो वीडियो समझी कि 2-3 मिनट के ऑडियो वीडियो जब बिकत रहे तो कोई के ना बिकत रहे। तो ये सब चीज़ पर वह सबके ध्यान दिला के जरूरत बा कि अहंकार केकरा लगे बा। पवन सिंह लगे या खेसारी लगे, रितेश पांडे, प्रमोद प्रेमी यादव, कल्लू, प्रदीप पांडे, चिंटू, समर सिंह, राकेश मिश्रा, इन लोग का झाटे बही का आगे। तो रुआ सब देख सकत नहीं कि अहंकार केकरा पास बा। और विशेष हम कुछ ना कहें, वीडियो के रुआ सब उनकर देखी कि कितना बड़का अहंकार बा और कितना बड़का गलत बात बोलत रहन। जनता के पास उनका आके माफ़ी मांगे के चाहिए सब स्टार से। सब लोग के प्रणाम बा। हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर करब और शेयर जरूर करब। प्रणाम।